युवक बौद्ध मण्डल नेपाल वाइएमबीए गोल्डेन क्लबया ग्वसालय् बुद्ध संवत् 2566 स्वांया पुन्हिया लसताय् भिन्तुना कालबिल। लिसें ललितपुर बुद्ध जयन्ती कोषया न्हूपिं पदाधिकारीत लिसें दुजःतय्त वंगु मंगलबार भिन्तुना बीगु ज्या जूगु दु। अस्ट्रेलियाम्ह हाल थाइल्याण्डया विहारय् बिज्याना च्वनादीम्ह भिक्षु अचान अचलोपाखें पञ्चशील प्रदान यानाः ज्याझ्वःया उलेज्या जूगु खः। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। अथे ज्याझ्वलय् गोल्डेनया क्लबया कजि यज्ञमान शाक्यं लसकुस न्वचु तयादीगु खः। मंगल जुइमा, भिं जुइमा, उसाँय् भिनेमा, शान्ति दयेमा, दुःख कष्ट छुं मजुइमा, न्ह्यागु ज्याय् थपु जुजुं वनेमा। लिसें बुद्धं क्यनाबिज्याःगु लँपुइ पलाः छिनाः निर्वाण तक थ्यनेमा धकाः झीसं थवंथवय् भिन्तुना कालबिल यायेगु प्रार्थना थ्व ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु। ललितपुर बुद्ध जयन्ती कोषया नवनिर्वाचित नायः चन्द्रमान शाक्यं नं थःगु नुगः खँ तयादीगु खः। 2008 सालदेखि नै यो सञ्चालनमा आएको हो। यो बुद्ध जयन्ती मनाउँदै आउँदै गर्दै विभिन्न आरोह अवरोह सबैलाई पार गर्दै, विभिन्न समस्याहरूलाई झेल्दै आज यो स्थितिमा आइपुगेको छ कि जो नेपालको एउटा गरिमामय संस्था, बौद्ध धर्मावलम्बीहरूको लागि एउटा ठुलो गौरवमय संस्था बनेको छ। यसमा धेरै धार्मिक विद्वानहरू र यस्तै नै धर्ममा श्रद्धा राख्नेहरूको साह्रै ठुलो योगदान यसमा परेको छ। र साँच्चै भन्नु हो भने सुरुवातमा हामीले जानेका छौँ, हामीले सुनेका छौँ, होइन? स्वर्गीय पूर्णबहादुर बज्राचार्यज्यू, स्वर्गीय प्राध्यापक आशाराम शाक्यज्यू, स्वर्गीय सिद्धिराजज्यू, यस्तै नै स्वर्गीय धर्मबहादुर शाक्यज्यू, उहाँहरूको एकदमै, एकदमै बिर्सनै नसक्ने अमूल्य योगदान यो बुद्ध जयन्ती कोषमा। अथे ज्याझ्वलय् भिक्षु पन्यासारपाखें नं धर्मया ज्ञान बीगु ज्या जूगु खःसा युवक बौद्ध मण्डलया नायः अग्नितारा बज्राचार्यं सुभाय् न्वचु देछानादीगु खः। बुद्ध जयन्तीया नं शुभकामना बीगु लुमंका बिज्यात। बुद्ध जयन्तीया शुभकामना बीगु कथं झी लुमंकीबलय् न्हाचः वसपोलं कना बिज्याःगु धर्म फुक्कं थुके स्वाके ज्यू। अथे तुं गोल्डन गुगु थ्व वाइएमबीए न्हाचः संयोग जुया बिज्याःगु वसपोलया नं न्वचुलय् नं दुछ्याःगु दु। भगवान बुद्धं झीत बारम्बार उपदेश कना बिज्याःगु छु ले धकाः धायेबलय् वसपोलं न्ह्याबलें नं स्मृति दय्‌का च्वं, प्रज्ञावान जु, धर्मयात यथार्थ कथं खंके। गबलय् तक झीसं धर्मयात खंके फइ मखु, उबलय् तक झीसं बुद्ध सुख धकाः नं म्हसीके फइ मखु। थौं झी तसकं लय्ताया खँ खः। न्हाचः झी गोल्डन क्लबया अध्यक्षजुं नं न्हाचः धया बिज्याये धुंकल। गु थ्व बुद्ध जयन्ती ट्रस्ट कमिटी चाहिँ मला 80% मयाक चाहिँ म्यानपावर बुद्ध वाइएमबीए पाखें दु धाःबलय् चाहिँ वाइएमबीए धइगु चाहिँ छगू धिसिलाःगु संस्था खः, बुद्ध धर्मया लागि यानाच्वंगु धइगु थुके नं प्रष्ट जू। आशा दु थ्व न्हूगुपति गु थ्व नीस्वना चाहिँ ललितपुर बुद्ध जयन्ती ट्रस्ट कमिटी चाहिँ अझ नं व्यवस्थित रूपं मला भगवान बुद्ध जन्म जू देशय् चाहिँ बुद्ध धर्म प्रचार प्रसार यानाः धात्थें नं भगवान बुद्धया शिक्षायात चाहिँ दक्व व्यक्ति व्यक्ति, समाज समाज, परिवार परिवारय् न्यना वनेमा धइगु चाहिँ जिमि दुनुगलंनिसें आकनपिन्त शुभकामना दु। धकाः चाहिँ ग्वाहालिया लागि ज्ञानेश्वर बज्राचार्यजुयात इनाप।